मनेंद्रगढ़ जिला के चिरमिरी इलाका म नशा के अवैध कारोबार म शामिल पांच झन आरोपी मन ल पुलिस ह करिस हवय गिरफ्तार। नशा के दवा अउ इंजेक्शन ल घलो उकर तीर ले जब्त करे गे हवे। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के चिरमिरी थाना क्षेत्र में नशा के अवैध कारोबार में लिप्त पांच आरोपी मन ला गिरफ्तार करके जेल भेज दे गे हे। नशा के कारोबार में नकेल कसे बर पुलिस अधीक्षक डहार ले लगातार यहाँ अभियान चलाए जात हे। यही अभियान के तहत अवैध नशीला दवा, इंजेक्शन आदि कतको जगह में बरामद भी करे गे हे। साथ में ये कारोबार में इस्तेमाल होने वाला मोटरसाइकिल सहित दूसर गाड़ी ला भी जब्त करे के कार्रवाई करे गे हे। इस संबंध में पुलिस अधीक्षक चंद्रमोहन सिंह ह बताइन कि सीमावर्ती इलाका होए के सेती यहाँ दूसर राज्य से भी नशा के अवैध कारोबार के शिकायत लगातार मिलत रहिथे। यही कड़ी में कार्रवाई करते हुए आरोपी मन ला आज पूछताछ के बाद जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।